विधानसभा चुनाव ले पहिली छत्तीसगढ़ कांग्रेस के टीम म हो सकत हे बड़का बदलाव। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह संगठन म बदलाव के खुद करिस इशारा। दिल्ली म राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ले भूपेश बघेल ह ये बदलाव ल लेके करिस चर्चा। बिलासपुर जिला म पर्यटन ल बढ़ावा देहे बर छत्तीसगढ़ पर्यटन मंडल ह खुटाघाट जलाशय के बीच बने टापू म ग्लास हाउस बनाए बर करिस भूमि पूजन, जेला प्रवासी पक्षी बर खतरा बतात अरपा अर्पण महाअभियान समिति सहित आप पार्टी के पदाधिकारी मन दूसर जगह बनाए के करत हे मांग। भिलाई ले लापता 24 साल के कल्पना सिंह राजपूत के शव बेमेतरा जिला के जुनवानी गांव म मिलिस, जिहां के एक महिला ह शिकायत दर्ज कराइस के ओकर बेटा शव छोड़ के भाग गइस। कल्पना के मौत के कहानी बेमेतरा, भिलाई अउ बिलासपुर के मस्तूरी थाना पुलिस के बीच उलझिस। दुर्ग जिला अस्पताल म बीते रात काजल नांव के किन्नर ह शराब के नशा म जमके करिस हंगामा। सिपाही के सामने अस्पताल के स्टाफ नर्स मीनाक्षी तिवारी ल गाली देत मारिस थप्पड़। स्टाफ नर्स मन के आरोप हे के कई बार शिकायत के बाद भी पुलिस नइ करय कार्रवाई। बलरामपुर जिला म टाइगर ह एक बार फेर रामानुजगंज वन परिक्षेत्र म एक मवेशी के करिस शिकार। टाइगर के आय ले लोगन जिहां दहशत म हे, उहें फॉरेस्ट के टीम ग्रामीण मन ले जंगल कति नइ जाय के करत हे अपील। रायपुर बिलासपुर रोड म स्थित सोंडरा गांव म दिलेंद्र बंछोर के इहां घर बनाए बर खुदाई के दौरान मिलिस प्राचीन मूर्ति, जेमा बुद्ध के मूर्ति, शिवलिंग अउ खंडित सिलबट्टा हे शामिल। ये मूर्ति ल देख के लोगन होइन काफी खुश। बिलासपुर एयरपोर्ट म सुविधा के अभाव के बीच एलायंस एयर ह इंदौर के फ्लाइट करिस बंद। हवाई सुविधा जन संघर्ष समिति के लोगन सांसद अरुण साव, संसदीय सचिव रश्मि सिंह अउ बिल्हा विधायक धरमलाल कौशिक ल गुलाब फूल दे के करिन प्रदर्शन। राजधानी ले सटे मंदिर हसौद म रेलवे ट्रैक म मिलिस शव, मृतक के आधार कार्ड ले होइस पहिचान। मृतक वैष्णव राम पार्टी गरियाबंद जिला के घुंगिया मुड़ा के हे निवासी, आत्महत्या करे जाए के हे आशंका। बिलासपुर तारबहार थाना पुलिस ह बाइक चोरी करइया गिरोह के तीन सदस्य ल करिस गिरफ्तार। उंकर तीर ले चोरी के 11 बाइक करिस बरामद। गिरोह के सदस्य बिलासपुर, जांजगीर चांपा अउ बेमेतरा म भी हे सक्रिय।